कइसन अंधियार राखे हस दई? या, तो अंधियार में तो भक्ति बनथे। ये दई। काय लट्टू मन ला जला के नाचा करवाबे? नइ करान दई हमन ह। हाँ तो फेर सूर्य देव प्रकट हो। अई हव गा, आय बा तोर बात ल मानेच के लगही गा कि? साधन, साधन। हव गा, साधन करे ह तेकर से। साधन से ही शक्ति है। हाँ। हाँ। तो हाँ। ते तैयार हस? हाँ, मैं तैयार हूँ गा। लीन होय बा? हाँ। तो मैं तोला बतात हों, हाँ। भगवान भक्ति कति करा पीका फूटथे। वाह, भगवान भक्ति में पीका ह नी फूटे दई, शुरू होथे। हाँ, तो चला कहत हों। त? ठीक है, तैयार हस? हाँ। ए, ते भगवान भक्ति सिखाबे के कुहरे आय ह, कूं, कूं, कूं करत। ते चुपचाप रह ना वो। काय खाय के जलेबी ए, गपल गपल खाबे। ले गा ले, हम चुपे चाप हन दई। हाँ। तैयार हस? हाँ। सावधान। यो। काई? महाकसम। ये दई। कलंक के ददा। काई गा? काय गा? मैं सावधान केहेंव त ते काबर चकरा दे? ये दई। ते कइसे आनी बानी के कथस गा? मरत त चकराय बा। वाह। ते लंकापति राजा रावण। कर दई आनी बानी के नी गोठियाबे। काय होगे तेमा? हैं? बेंदरी कहीं के। मोला बेंदरी मुंदरा नी कबे दई ते, हाँ? ये दे वो। हाँ? सावधान कहे ले दूनों ठन गोड़ हा एक साथ एक जगह अइसे रख। आई? विश्राम में बंटवारा होथे। ये तो गा, हमर दाई ददा हमला नहीं पढ़ाइस हे गा, पढ़ाई नी लिखाई नी दई, काय करबो? धनो। कल ये धनो। ता? ता तोर दाई ददा मन काय करें धनो? कोन जान दई? अतेक सुंदर नहीं पढ़ाई धनो। हाँ? कोई बात नहीं धनो। हाँ गा? मैं तोला रेडी करहूँ धनो। काय रेडी करबे? पढ़ाहूँ, हाँ गा। लिखाहूँ, सब करहूँ, ते तोर जगह में जा धनो। ले, आगेंव दई। हाँ, ले। अब तो जान डारे काला सावधान, काला विश्राम। हाँ, जान डारेंव। ठीक है? हाँ। तैयार हस? हाँ। हाँ। सावधान। काय सिंग हे वो हमर खंडी? ये दई। अइसे कर हाथ ले। हाँ। टेस। आइए गा। ये दई। आ ये मन काई गा? हैं? ये मन काई? ये मन? हाँ? अरे, ये मन तो पोकलेन मशीन। ये दई, तो ये मन कइसे करही गा? तुंहर डिपरा ला खान खान के फेंक। तोला कहीं लाथे को ना, हमर कतक डिपरा हे, तोला खान खान के फेंकही। तोर आँखी फूट गे। ये दई। ये अंगठी मन तोला नी चिन्हाथे, फुटहा आँखी के। काय कथा? त लिबिर लाबर करत हे, तो हमला डालना कथे दई। तो उसने कहा ना, काबर लिबिर लाबर करत हे? काबर करत हे लिबिर लाबर? ये मन कहाथे अंगठी मन। कोन ला? मोला कहाथे। हाँ। गुरुदेव। त वो कहि देना बठवा। क्या है वत्स? हाँ, लीला में उतरे हो का? गुरुदेव, आज हमन ला छूना हे। ये दई, त काला छुही गा? तोला। कर दई, ते कइसे हमला छू देबे? हमला छू देबे, छूतहा कदहा ले आए हो, हमन नी छुआन तोर करा ले। यो। टार। ए! काई? ते करा भगवान भक्ति करे आए हा। हैं। धुन ओकर माइक चलाए आए हा। आनी बानी करी गोठियाबे रे गा, जतका बेर पाए ओतका बेर दुनिया के गोठियात रथा। नहीं, मैं हा छिटी पीटी होत हूँ। हैं? का बा बिचारी के अतेक पन जवानी चढ़े अउ खइता होही रे। काय खइता होही? भगवान भक्ति करत हे। हव गा। तो भगवान ला देख लिही कहिके। हैं? तो एती ओती भागबे वो। ले गा, मैं देखत हूँ गा। देखना हे तो चुपचाप खड़े रह। अब ये चेला बेटा मन ला ओकर काम ला करन दे। हव गा। ले छुआन दे। हाँ, मस्त हस वो। तहूँ मस्त हस गा। लेड़गा नहीं तो। अब तैयार हस? हैं? विश्राम। कइसन खोजियात हे का तू गाँव के? वाह रे असादिन। काई? हे भगवान, विश्राम चकरा ना वो। ले, तहूँ हा गा आनी बानी के गोठियाथस ईमान से। टेस। आई, फेर तैयार होगे गा। अब ये मन जात हे। हाँ। अउ छुई हे। हाँ। ये दई हाय। ये वो। काई गा? ये तोर हाथ ला। हव गा। मोर ये खांद के ऊपर में लोदक। लोदक नहीं कहे, लोदक कथे, लोदक करथे। हाँ, चल। ए, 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 रा। काई गा? रा, रा। काय होगे गा? ये हा, केते हे। केते हाथ नहीं कहे, कति हाथ हे। भाई, कति हाथ हे। ये तो डेरी हाथ हे गा। डेरी हाथ हे? ता? ये छी रे। जम्मो रे मतलब मोरेच करा। बाबा रे करू। ये दाई, ये कैसे करू हे गा? नहीं। हाँ? त ते अब भगवान के भक्ति में डेरी हाथ ला देबे। त मैं हा धरे हों के ते हा धरे हस? त मोला का मतलब, धरे से मतलब। या। कते खई हे, कते डेरी हे, ते हा नहीं बता। ये दे खई हा, एती, एती, ये दे हरे खई हा। ये तोर जेवनी हाथ। ता? उल्टा लगाए हा। हाँ, उल्टा। अपन हा उल्टा खड़े, मोला उल्टा लगे का? अरे, मैं उल्टा हों ना? ता? हाँ, त ये तोर जेवनी हाथ। नहीं करना घुरघुरासी ना। हाँ, अउ कहीं बा? काय बा? गप गप खा देबे। धर। घुरघुरात हे, घुरघुलचकुरहीन पेड़ हे। ये तोर खई हाथ ला। हाँ गा। मोर खांद के ऊपर में लदक। हाँ। ए, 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 ये दे। काय? काय हे एम? कहीं नहीं। अंडा चीला खात हा। एम एम नहीं करबे, मोला लालच लगा। हाँ। अब ये तोर डेरी हाथ ला, ए, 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 ए। ये। कनिहा में, ए। हाँ। आई, काय गा? अब थोकन ही घोच। ले। यो। भाई। पाछू तनी वो, मार तनी घोच। ले। बापा रे ऊंचाई। काय गा? काय हो गे? अब मोर हाथ हा कति करा रही रे? उ करा रही रे। नहीं, तोला एको दन कहीं लागथे नहीं कहीं। का हो गे वो? ये बिचारा कतका सुंदर मोला भगवान ला दर्शन करात रहिसे तई। एके दाना बाँचे रहतिस गाँव के दीदी, हम जटा वाला ला देखी दार रहते हैं। अब ये हा कदा ले आके ओला भकरस भकरस मारत हे बिचारा ला, देख तो कल्लैया काली दाई। ओहा कोन हे जानथस? कोन हे? ओहा मोर छोटे भाई हे। ये दाई, आई हाव गा? कैसे गा? हमन दुनों सगे भाई हन वो। हाँ भैया। वो बिचारा हा बड़े, मैं छोटे हूँ। हाँ गा, हाँ, हाँ। वो रउत हे। हाँ गा। मैं गाड़ा हूँ। ये दाई। वो हमर सियान हा बेर्रा रही। ए, कुछ भी मत बोले कर ते। अब ते कुछ भी बोल देबे साले, कह रहा। ये वो। काई गा? ते नहीं जानत हे, ये कोन हे तेला? त कोन हे गा? अभी अभी एकर नौकरी लगे हे। काय के? कह रहा मन के, ये हा इंजीनियर हे। इंजीनियर हे? गाँव की। ता तोला एकर रबे भगवान देखन दे। तेकरे सेती आनी बानी के गोठियाथे। हाँ। हमन एकर देखन नहीं दई हकस ला। नहीं देखन दे। त कते कैसे करबो? मोर बात ला मान। कैसे? ते हा मोर सन। हाँ? वह बियारा तनी चल। या। त बियारा में कति के शंकर भगवान हा दर्शन दिही लड़का। वो तो मोर ऊपर हे वो। कैसे? जी करा पाथों, वो करा देखा। गा। सही? ले चल जाबो। चल। ए टूरा सही में ठग के ओला लेके जा। ए वो, ए भक्तिन! काई गा? कहाँ जात हस? ये दई, हमन जट्टा वाला ला दर्शन करे जात हन। जट्टा वाला? ता? ए दहरा। काई? वो टूरा हा तो नहाए नहीं 15 दिन, 20 दिन ले। आई? भगवान काय तेला नहीं जाने, पूजा पाठ करे बर नहीं सीखे हे। हैं? ते हा तोला भगवान देखाही वा। गाँव की। ओहर ना। हैं? तोर सही मई लोगन मन ला देखथे। हव गा? सुघर ना। तहाँ ले वह मटमटाथे, तोला देख के वो मटमटाथे, कहाँ भगवान देखाही वह तोला? आई, मोला देख के मटमटाथे वह। कब कैसे? कैसे? काय? मैं हा देरी नहीं करत हों, ते हा देरी करत हस। ये ती ले जाबो त अब्बड़ धुरिया परी जाई, ये ती ले जाबो त लट्ठा परी। चल, तोर हाथ ला दे, मैं लेगत हों तोला। चल ना गा, चल, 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 चल ना गा, चल, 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 चल। मोला दर्शन कराथे झंडू बाम हा। बने लागत होही अभी। हाय, अभी कैसे एकदम फ्रेश लागिस रे? आय बते हैं एक नंबर के सेर्रा या दई सेर्रा। ओए! काई? कोन ला सेर्रा कहे रेमटी? तोला तो कहे तोला। अच्छा, ते जेला नहीं, तेला जेला नहीं कबे। हाँ? हैं? कैसे? नहीं, ते मई लोगन ना। हाँ। तोर कहाँ ले अतका पावर होगे तो सहाड़ा सन ते लड़त हस? तो ते मन आनी बानी के कहि देबे? नहीं, ते कैसे बिना सोचे समझे छोकरा पीला होके छोकरी पीला ला मारे? हैं? वो छोकरा पीला या ते छोकरी पीला से रे? कहीं पीला होन, हमला हाथ क्यों लगाई? त ते मोला देख के आनी बानी के कैसे? ते मोला देख के मटमटाए, तेकरे सेती मारे, अब ये दे हकी ही से। हाँ, तोला उढ़ड़िया लेगहूँ कहात हों। बने गोठियात हों कहात हों। दूसरे के हे कबे? हाय रे चैन सिंह। काय? दोनों भाई अतका दिन होगे संग रहे हन, संग में घूमत फिरत हन। लेकिन मोला तो एको घांव भगवान ला नहीं देखा हस रे भाई। आवाज निकाले बाई ला एके झने सुनसान जगह में देखत हस, तहाँ तोला भगवान देखाहूँ कहत हस। अब ई करा नी बनत हे, तो ते साला बियारा दहा लेके देखाहूँ कहत हस। त दई? तोला ना भाई, भगवान देखाना हे, ई करा देखाबे तो बने हे। हाँ, ई करा भगवान देखाबे तो बने हे, नहीं तो तोला थाना में लेके भर्ती करहूँ। रेमटा बठवा हो। फोचाई जी बुता करा। थाना में लेके भर्ती करबे? हाँ। ते हा टीआई हस? काय टीआई मीआई करा? नहीं, एती आ, एती आ। काय? देख वो, हमन उसने गलत इंसान नहीं होन। हाँ। सोचत रहे ते हा गलत। कैसे? ये भी गलत सोचत रही। मैं भगवान देखाहूँ केहेंव माने देखाहूँ। आई? हाँ, ईच करा देखाहूँ। हले देखा। लेकिन मोर बात ला पहली सुन। कैसी का? ये दे भक्तिन। हाँ। ये हमर दुनिया में कोई भी हमन देवी देवता के स्थापना करवाथन। हाँ। हाँ। पूजा करवाथन, कथा करवाथन, शुभ कार्य करवाथन। हाँ। तो पंडित ला बलाथन। आई, पंडित बिना कहीं पूजा काम ह नी बने का? पंडित ह हमर मन भगवाने च समझे झा। हाँ। तै? तो वो पंडित आथे। आथे। पूजा ला शुरू नी करे रहाय। हाँ। ओकर पहली का कथे? काय कथे जी? ये बेटा, जा तो आनबे रे बाबू गाय के गोबर। कथे का? कथे, कथे। कथे? हाँ। तहाने ओती ले आनथन हमन गाय के गुहू। ये, वो पूजा करे के सामान इज्जत से कबे दाई ओला? गुहू है काय? ओहो, गोबर कथे जी, गोबर। चल गोबर ला आनथन। तब फेर महाराज हा ओला दू ठा बांटी बनाथे। हाँ, नान नान बनाथे, ओला गौरी गणपति कथे। हाँ? हाँ। अउ दोना में मढ़ा देथे। हाँ। हाँ, का मढ़ाथे? हमी मन आने हन गोबर ला। हाँ। हमरे आँखी के आघू में ओला बांटी बनाथे। हाँ, का? अउ हमी मन ला काय कथे? काय कथे का? ये हा गौरी गणेश, ये कर पूजा करो। तहाँ भिड़े हन। का में? गोबर में। ये दई। नरियर, अगरबत्ती, हूम, धूप, सोफी, जे ए! सोफी जेवरा वाला। नहीं तो गोबर हा काय, गौरी गणेश। ओहो, ओला हमन मानेन तहन हमर बा गौरी गणेश हे दई हा। भगवान हो गे हमर बा वो। या, हाँ। मानेन तहाँ। हाँ। गोबर हा भगवान हे। तब कैसे कहा था? चल ठीक हे, तोहर मन के बात हे। ये दे देखे, ई बात ला डर्रात रहे हों, कहीं कहि देबे तहन भागही कहिके, ओदे भाग भागत हे डर में टूरा। तैं, वो तो फेर आथे का। ये दई। मैं भागत नहीं हों, भगैया नहीं हों। कैसे? एती आ। ले बता। भक्तिन। काई? तोर दोनों आँखी ला छटका के, ये मोर हाथ में का हे तेला देख के बता, ये का हे? ये दाई, ये तो माटी के ईंटा हे गा। चुप हे! मैं तोला कहत हों। का वो कहत हे कि मैं कहत हों? तो कैसे मैं लोगन ला कहि दों? साले मार खवाबे। अच्छा, सच्चा होशियार हे। ये वो भक्तिन। काई गा? ये माटी ईंटा नहीं हो। त काई? अरे, ये तो भोले भंडारी शंकर भगवान हे। आई, ये कैसे भोले भंडारी शंकर भगवान हे? कैसे होइस रे? वाह, कैसे होइस कथो यार, तुमन अजीब आदमी हो। बड़े बड़े तीर्थ स्थान दुनिया में बने हे। हाँ। का अमरनाथ, का काशी धाम, का वैष्णो देवी धाम, का जगन्नाथ, का पुरी। हाँ। है? कति करा भगवान बैठे हे? ये दाई, जगह जगह भगवान बैठे गा, जगह जगह। हैं, वो बैठे हे, ते तोर दाई के डौका हे। ते ह नखरा नखरा नी गोठियाबे भाई। भगवान कोई जगह नहीं हे वो। कैसी ता? पाबे तो पथरा, मूर्ति या माटी। हाँ। हाँ, का? है? हाँ। लेकिन मानथन त वो भगवान। भगवान हे वो। है ना? तब जी। वेद ला खोल के देख ले। हाँ। पुराण ला देख ले। हाँ। ज्ञानी से ज्ञानी पंडित ला पूछ ले। अच्छा। भगवान कहाँ हे कबे, तो बताथे कि अरे भगवान तो कण कण में बसे हे। हाँ, हाँ भाई। हर वस्तु में भगवान हे। हाँ, तब जी। जेमे मानबे वो में भगवान हे। त एमे मैं ह भगवान मानत हों, त एका भगवान नहीं होय? हाँ, का? मानबो त भगवान हे। नहीं मानबो त पथरा हे। त? हाँ। हाँ। त मैं कहेंव ना, जी करा पाथों, ऊ करा देखाथों। हाँ, का? ये दे देखो। आई, त मोला तो नहीं दिखाथे का? हाँ? आँखी मारे वाला आँखी में दिखही। दुनिया के ला गोठियात। अरे, आत्मा से परमात्मा हे भक्ति। हाँ गा, आत्मा परमात्मा से देखबे ना गा, तो भगवान दिखाथे गा। दिखाथे? हाँ। देख तो भक्तिन एकर जटा। ये बाबा रे, लंबा लंबा। अब एकर ढेठू के माला। दिखाथे गा। कान के बाला। दिखाथे गा। मिर्गा के झाला। दिखाथे गा। त्रिशूल अउ भाला। दिखाथे गा। अउ डमरी के गोटी। नहीं दिखाथे गा। या, वो तो नान नान गोटी वो। हाँ, बस चिपा में खुसर गे हे तेला काड़ा। हाँ, त मैं भगवान देखाहूँ कहे रहेंव, देखाएंव। हाँ, गा। अउ तुमन भगवान नी कहिके भगवान के अपमान करे। हाँ, गा। हाँ भाई। हाथ जोड़ो दोनों कोई अउ माफी मांगो पापियों। हाँ, गा, हमन माफी मांगे बर तैयार हन। हे शंकर भगवान, हमर से भूल चूक हो गई प्रभु, हमन ला माफ कर देबे। अबे हा काय रे फो? फिर लौट आई नांगिन। आई। मतलब ये नांग हे? ये कैसे नांग होइस? मानबे ता। अच्छा, मानबे ता। भैया, मानबे ता तो देवी देवता हे। हाँ भाई। मानबे ता इज्जत मर्यादा। इज्जत मर्यादा हे। मानबे तो दई ददा। दई ददा। अउ नहीं मानबो ता जानवर के जिंदगी जीना पड़ही। सुने भक्तिन। हाँ गा। दोनों भाई हमन तो भगवान के भक्ति में भिड़े रहे। आई। ता तोर गाना ला सुनेन तो तहूँ भगवान के गीत बड़ा सुंदर गाथस। ये देख, मैं हा दर्शन करे जात रहेंव गा गणेश भगवान के, अउ तुमन दूनों झन के गोठ ला सुनेंव ना, तो मैं रुक गे रहेंव गा। तो एक नंबर हे आज के मौसम। हाँ भाई। तीनों झन संघर गे हन। आई। चलो जम के पूजा करबो। तहूँ जमन जाहू गा? हाँ, ले चला, चलो। पूजा करके आ ले जाओ। चलो। चलो गा। दरिसी करीला। जय हो। जय हो। चली ना जाबो। चलो बहिनी, चलो। पूजा करीला। चली ना जाबो गा भैया। चल रे भाई, जल्दी चल। गणपति देवता ला मनाबो। गणपति देवता ला मनाबो, ये मनाबो भैया। दरिसी करीला चलना जाबो, चली ना जाबो ने भैया। दरिसी करीला चली ना जाबो। गणपति देवता ला मनाबो, ए मनाबो बहिनी, पूजा करेला चलना जाबो, चलना जाबो, दर्शन करेला चलना जाबो। हो, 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 आ, आ, हो, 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 आ, आ, हो, हो। धोवा धोवा चाउर नरिहरी, पानी फूल चढ़ाबो। धोवा धोवा चाउर नरिहर, पानी फूल चढ़ाबो। घी धूप के भैया, दूध ला जलाबो। घी दूध धूप के बहिनी, धूप ला जलाबो। मन के मनौती ला मनाबो। मन के मनौती ला मनाबो, ये मनाबो भैया। दरिसी करीला चली ना जाबो, चली ना जाबो ने भैया। दरिसी करीला चली ना जाबो। मन के मनौती ला मनाबो, हे मनाबो बहिनी, पूजा करेला चलना जाबो, चलना जाबो हो, दर्शन करेला चलना जाबो। दर्शन करेला चलना जाबो, चलना जाबो बहिनी, पूजा करेला चलना जाबो, चलना जाबो हो। दर्शन करेला चलना जाबो, चलना जाबो जी, पूजा करेला चलना जाबो। हेलो, हेलो, प्रिय दर्शक बंधु, आप लोग इतना शांति बनाकर हम कलाकारों का इज्जत बढ़ा रहे हैं, हमें इज्जत बख्श रहे हैं।